सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। बृंदावन रे श्रीकृष्ण बाल्य लीला अब्याहत अच्छी। विविध लीला रसरे दिन कटिछि। असुर उत्पात अवश्य कमी नाही। आसिछन्ति बत्सासुर और बोकासुर। श्रीकृष्ण द्वारा सेमानक निधन घटिछि। जमुना तीर रे गोबच्छा चारण थिला श्रीकृष्णଙ୍କର आमोद प्रमोद। तांकर बाल्यावस्था गोबच्छा और गोपबालकଙ୍କ सहित क्रीडारे अतिबाहित होईछि गोगोष्ठरे। सुक उवाच बोलन्ति व्यास मुनि शिष शुण राजन कृष्ण रस। गोप नगरे श्रीरंगे खेलन्ति कुमारंक संगे। दिन हरन्ति वृंदावने घरे मिलन्ति रात्र माने। हेमंते वृंदावने केली राम गोविंद गोपबाळी। दिने को प्रभु देवराज रात्र उपेक्षिले सेज। रजनी अछि बेनी घड़ी निद्रा उपेक्षी नर हरि। मातांकु डाकी बनमाळी पयरे कले निउछाळी। आज मु न भुंजिबी घरे अन्न पुड़ाए दियो मोरे। दईबे निदा घर काल खरा लागन्ते बहे झाल। शीतल बेळु जीवु बन अन्न तु दियो गो बहन। शुणी सानंद नंदराणी अन्न बाढ़िले घरु आनी। नाना व्यंजन गुड़ दधि पुड़ा गोटिए देले बांधी। शिकारे घेनी अन्न पुड़ा सिंगा काहाली बेत जोड़ा। छंद दौड़ी कंधे घेनी गोविंद कले सिंगा ध्वनि। गोपकु मरे थिले सोई कर्णे सुभिला नाद जाई। बने भुंजिबा आज अन्न करिबा क्रीड़ार समान। रात्रे संकेत करिथिले प्रभाते बेणु ध्वनि कले। जे जाहा नाम धरी डाकी बालके शयन उपेक्षी। नंदर द्वारे जाई मिली देखिले राम बनमाळी। बोलन्ति प्रभु देवराज आम्भर प्राय हुओ सज। शुणी मिलिले जे जा घरे अन्न घेनिले बाम करे। बेणु कठऊ सिंगा बेत बाछुरी फेई जुथ जुथ। मुरली बजाई तुरीते आगे मिलिले नंद सुते। नाचन्ति मने तो सहोई। मणि मुकुता कर्ण फूला नुपुर कंकण अमूल्य। कटी में खड़ा रत्न चंदी सिरी गुंजरा पाटे बांधी। नाचन्ति को आरे बादे के कहा अन्न पोड़ा बाड़े। नेलु चांदी बुदा तोड़े। के कांदे
ଏମନ୍ତେ ଶୁଣ ନୃପମଣି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ମହିମା ନ ଜାଣି ଅଘାନ ମେଣ ସେ ଅସୁର କଂସ ଆଦେଶ ଘେନି ଶିର ମିଳିଲା ବୃନ୍ଦାବନେ ଯାଇ କଂସର ମିତ୍ରପଣ ହୋଇ ବୃକ୍ଷର ଉହାଡ଼େ ରହିଲା ଗୋପାଳ ପୁଅଙ୍କୁ ଚାହିଁଲା ମଧ୍ୟେ ଦେଖିଲା ଭଗବାନ ହୃଦୟରେ ଶ୍ରୀବତ୍ସ ଲାଞ୍ଛନ ବୋଲଇ ଏ ମୋର ବୈରୀ ବେନି ସୋଦର ଅଛି ମାରି କଂସକୁ କରିବ ଏ ନାଶ ଯାଦବେ ଏହାର ବିଶ୍ୱାସ ନିଶ୍ଚୟ ରିପୁଏ ମୋହର ମାରିଛି ବେନି ସହୋଦର ପୁତନା ବହେଣୀ ମୋହର ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭାତ ଯେ ବକାସୁର ଏହାଙ୍କୁ ଜଳ ତିଳ ଦେଇ ଆଜ ଉଦ୍ଧାରିବ ମୁହିଁ କୃଷ୍ଣ ବାଛୁରୀ ଗୋପ ପୋଏ ମୋତେ ଦିଶନ୍ତି ତିଳ ପ୍ରାୟେ ଜିହ୍ୱା ମୋହର ତମ୍ବା ପାତ୍ରୀ କୁଶ ହୋଇବ ଦନ୍ତପନ୍ତି ଖର ନିଶ୍ୱାସ ମନ୍ତ୍ର ସ୍ୱରେ ତର୍ପଣ କରି ବିରୁଧିରେ ଗୋପେ ମିଳିବି ରାତ୍ରେ ଯାଇ ଗିଳିବି ଯେତେ ଜନ୍ତୁ ଗାଈ ତେବେ ହୋଇବ ମନ ସ୍ଥିର ଆକାଶେ ବସିବେ ସୋଦର ପୁଣି ବିଚାରୁ ଅଛି ରହି ଗୋକୁଳେ ମୋର କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ବାଳକେ ବାଛୁରୀ ସହିତେ ଏ ବନେ ଗିଳିବି ତୁରିତେ ପୁତ୍ରେ ନ ପାଇ ବାପ ମାଏ ଭାଳିଣ ମରିବେ ଥକାଏ ପ୍ରାଣୀଙ୍କ ପ୍ରାଣ ପୁତ୍ର ଦେହେ ଏଣୁ ମରିବେ ମାୟା ମୋହେ ଏମନ୍ତେ ସାଧିବି ବୈରୀ ଗିଳିବି ସର୍ପ ରୂପ ଧରି ବିଚାର କଲା ଏହି ମତ ଅସୁର ଅତି ବଳବନ୍ତ ଯାହାର ନାମେ ଦେବେ ଡରି ଗଗନେ ପଡୁଥାଇ ହୁରି ଅମୃତ ଖାଇ ଦେବ ଗଣ ଚିନ୍ତନ୍ତି ଅସୁର ମରଣ ଯେବେ ମରିବ ଅଘାସୁର ଆମ୍ଭ ଅରିଷ୍ଟ ଜୀବ ଦୂର ବ୍ରହ୍ମା ଡରନ୍ତି ନିରନ୍ତର ଶୂନ୍ୟ କମ୍ପନ୍ତି ସାତପୁର ଅଘାର ନାମେ ଥର ହର ଭଏ କମ୍ପଇ ସୁନାଶିର ହୋଇଲା ଅଜଗର ରୂପୀ ଯୋଜନ ଯାଏ ଦେହ ବ୍ୟାପୀ ପୂର୍ବ ଦିଗକୁ ମୁଖ କଲା ସ୍ୱଭାବେ ତୁଣ୍ଡ ବିସ୍ତାରିଲା ଉପର ପାଟି କଲା ମେଘେ ଅଧର ଓଷ୍ଠ ମହି ଭାଗେ ଜିହ୍ୱା ବୁଲାଇ ଅନ୍ତରାଳ ଦନ୍ତ ପର୍ବତ ଶୃଙ୍ଗମାଳ ତୁଣ୍ଡ ଦିଶଇ ଅନ୍ଧକାର ବିଷ ପବନ ଖରତର ପଶ୍ଚିମ ଦିଗେ ଯାନ୍ତି ଚଳି ଗୋରୁ ଗୋପାଳ ବନମାଳି ମାୟା ଅସୁର ମୁଖ ଲାଗେ ପୋଏ ମିଳିଲେ ଆସି ବେଗେ ବିଷ ପବନ ଖର ଶ୍ୱାସ ଦେହେ ଲାଗନ୍ତେ ବଡ଼ ତ୍ରାସ